आती, इयां बैठे रेवा थोड़ी पार पड़ली। तो भाई कोई एक कपड़ा लत्ता को और आंको करां सतूनो भाई, फाइनल करी दिया। तो अब कपड़ा अंडे वाटका हूँ ल्यां के सांगानेर सूं मंगावां? चल। सांगानेर हूँ लेर आवला, वां एक दुकान खुली छे रंग रसिया नाम सूं। घणा अच्छा कपड़ा मिले उड़ने, बढ़िया रेट पर मिल जावे, तो सस्ता में पड़ेला, अपने वां चालांगा आपां सांगानेर। अच्छा, तो बी कपड़ा की दुकान, बे रसिया नार ये भी बन्ना हूँ लेती दिखे तो। सब उड़ा ही लेवे छे। चार मंजिल बणा मेले छे और बड़ा बड़ा गोदाम छे। थे चालो तो सही, थे देख रिया न केला भाई कतरी बढ़िया दुकान छे। अड़ा हूँ लेवां आपां तो कपड़ा। दुकान तो सही छे, पण फेर ऊंके बियाई के पावणा के रांके वो कसियो पैंट सूट री है, वो तो न्यारी दुकान पे मिलेलो तो फेर। उड़े मिल जावला सब, दूसरी मंजिल पे सब मिल जावला उड़े। छोरी के तो बे खंदाई देला। छोरी खना देला, लेकिन एक तो आपां भी बणावांला ना भेस तो। आपड़ो तो भेस आपां आपणा हिसाब सूं देख लेला भेस कोई ढंग को पर। नहीं, पे अगर जा रिया छां लेबा तो फिर साथ को साथ ही ले आऊंला। बार थोड़ी जाऊंला लेबा। पण ये रस्तो तो सही छे कि ये भाई कड़े छोरो थारे बैठे कोनी, बाद में रामायण है वो करे। नहीं, नहीं, बैठ गया सब छोरो वोरो तो चाले आवां, अब करणो छे काम ना जिन कर करार फ्री होवां आपां। हाँ, जे सही छे तो उठ तो फिर। तो मैं पैसा काढ ले आऊं छूं। पैसा काढ ले। बी कली का खेजिया में सूं तो मत काढजे, बे पेई में सूं ही काढ ले राजे पैसा टका तो। तन सुणाई कोनी दे री कि मैं काई हेला पाड़े जा री छूं? कठे ने दे री छे यार, तू भी यार। ओ, बो, बठीन देख, नाको फूट गो, नाको मोड़े कोनी जाए, तार सूं पाणी निकल गो कसे केरा में। तो तू मोड़े है कि तू? मोड़े है कि सारो मैं ही कर लियो अठे। नाला के मुंडा के लाग रियो छे। करे, करे। ले चाल, पाणी पा, मने तो तसाई लगी। ऊंचो करीन पाइप ने। ले, पी बळ। यार, मारे एक दुख हो रह्यो छे यार। काई दुख हो गयो थारे? तने बता दूं की? हाँ, बताओ ने। वो जीते दोस्त कोनी की? हाँ। वो चोट कर दियो यार, आदमी खराब छे यार। काई चोट कर दियो? चोट बुरी करियो यार, मारी जिंदगी के साथ खेल गो यार। अरे बारे, ये असन काई थारे को खेलबा का चीज छे, काई यूं खेल गो? वो मारी जिंदगी खराब कर दियो, मारी लाइफ बणबाळी जी। अच्छा। ये पहली खत्म कर दियो सालो कुत्तो। अरे तो बात काई छे, पूरी तो बता मन्ने। बात ये छे रे, बात ये बता, तू अर मैं छां। हाँ। आपां तो नी कोई बात के लिए भाई, आपां सीर में ही करेला। हाँ। फेर तू मारे साथ दगो थोड़ी कर सके छे। मैं अशान तो कोन करूँ यार, पण मैं बात काई छे, मेन पॉइंट तो बता बळ मने। मेन पॉइंट ये छे, मैं ब्याव की बात कर गया था। और थारी? भाई, थारो हो जावे तो मारो भी कराजे सेठ कठीन। अच्छा। वो कौन सा कि बल्पो काको तोतलियो? हाँ, हाँ। ये तोतलिया लेर गया था एक ब्याई जी के, जको बीको काम है गोबटे। अच्छा। मैं गयो यार, मन देख लिया बदी छोरी ने तो। कचो बड्डो मैं चूर ये, चूर ये कर करा और खुद सेट कर लियो यार बिने। अरे तो वो तो छे ही अशान को। और अब देख फोन और कोन उठावे मारो, 3 दिन होगा मन फोन करता। बी छोरी सूं बातां ही बातां करे छे सालो सारे दिन। हाँ, तो अब उठावे छे क्यों फोन थारो? अरे तू तो एक बार बता रे, वो तो छोरी देखबा तो मारी साथ भी गयो जो भाभी के घरां ने। तारी साथ कब चल गया रे सालो चोरो? मन तो बताया ही कोन थे। अरे तो तू ही आज बतावे पड़ियो छे मन्ने। वो तो भाई चोट हुई जदा बताई जरूर, मारे तो दिल को दर्द हल्को करे छूं मैं तो। अरे तने अब काई बताऊं, जनाड़े भी मैं भाभी कने गया छा। अच्छा। जनाड़े भी ब्याव की तो मैं दोन्यां की बातां कर रिया छा, पण मैं वो तो अब तीसरी ले रियो छे। दगाबाज छे की शुरू सूं ही सालो। अरे यो अशान कोई लाग री छे मन तो भाई यार। आपा कटा देगी बीको ब्याव। हाँ, ये करनी पड़ेलो, जब भी उका कल्टी करना। नहीं, आज हेलो। हेलो दोस्त, आदमी मोड़िया, मोड़िया, काई बातां कर रहे थे बठे बठे? यार, उम्र लंबी छे यार थारी, ये कोन मरे तू कट भी छे। कोन मरूं, मैं तो घस घसर मरूं भाई, मैं तो धर्म का काम करतो रूं छूं ठेठ का। हाँ, मांको ब्याव करा दियो भाई, पाणी तो ठंडो छे यार। एक बात बता रे। हाँ। तू ब्याव कर रहे हो बताओ? यार मोड्या यार, बठाण दियो बल्बो काको, बठाण दियो। और मारे भी छोरी पसंद आगी। नहीं तो बात काई हुई जी आपणे दोनी साथ में कराला है? ए, देख क्यों रियो छो तो? नहीं तो बात काई हुई जी, पहले ये बता तू। यार गोगा यार। बात हुई जकी हुई छी यार, मारी साथ भी ये करियो दगो सालो झूठा। काको दगो करियो? मारो सुसरो काई कियो जो थारे, ले भाई तने बता देलो छोरी दूसरी। यार, अत्ता तो दिन हो गया यार, मारी मन में कोनी आवे कि तू बात करे थारी लुगाई सूं, मैं कुण सूं बात करूँ? हाँ? ए, मैं बात ही कोनी करियो भाई, थाकी सोगन बाप का रे, मैं बात कोनी करियो हाल तक। लाई तो नंबर। नंबर ही लायो छो, फोन ही कोनी लगायो, मारे पास फोन ही कोनी। चोखो तो ये कर, तू पर्ची मन दे दे, मैं बात कर लूंगा थारी लुगाई सूं। तू बोल यार मोड्या, भाभी छी की यार, ए? भाभी माँ समान हो छे। हाँ, तू नहीं, एक बार एक काम कर, इने मत दे, तू मन्ने दे दे, मैं कर लूला बात। मारी करावलो, तू करलो? नहीं, मैं देख लूला, वो तो बात करें बाद में। ठीक करा दी तू पलिया, साला चोर आदमी। यार ते तो मारा दोनी दोस्त छे, गांव में सगा, सगा मित्र, ते मारा सगा भाई। तो भाई चा तो मन कोनी चाहे की लुगाई। यार मैं मोड्या देख, मैं खे दियो रे भाई, ने मारो सुसरो भी वादो कर लियो इसू पक्को। कचे भाई, ये आड़ोसी पाड़ोसी में कोई भी हुई ना, तो इने परणा देला यार। अरे तो थे दोन्या को तो ब्याह की बात कर लिया, मैं कशा कोटी का पिंदा में जार पड़ूं? ले बोल, थारो मारो सुसरो करा देलो। हाँ। अबे कई तोतले काको मर थोड़ी रह्यो छे, इको वो करा देलो रे भाई। थारो भी हो जावलो, पहली मां तो बदे। सुन लीजे बे गोगा, मैं जने मारो ब्याव नो होयो जने, तो मैं इकी तो नहीं, मैं थारी लुगाई ले भागूला। ओए, ओए, मुंडा में संभाल रे बात कर, राड़ हो जावली, आप मैं व्यवहार में कांकरा की ट्रॉली ऊंधा दूला। अड़ो ऊंधी बात करियो छे। अच्छा मत कर, लुगाया ने, आ लुगाई कोनी आई जिके पले ते भाग रे चार ले ले। तो थारी ले भागूला। साला गांव बस्या कोनी र ते चोरड़ा पले छाती मचे यार। तो मैं कोई अकेला थोड़ी रेवूंला, माने काई ब्याव करबा की मन में ना हो काई? तो ब्याव की प्लानिंग करो, कस्या काई करनो छे, कस्या काई न करनो, खां टेंट लगाना छे, खां हलवाई बैठेगा, आपा ब्याव में काई काई तो मिठाई बनावा, काई की सब्जी बनावा, असन की बातां करो, काई फालतू की बातां लेर बैठ गया यार। यार ब्याव तो जावलो थारो, पण थाकन पीसा कठे रे, ब्याव कासो करावला थे? यार पीसा तो भाई थोड़ा घणा तो मारे मामा होरा भात में देर जावला यार। भात के भरोसे बैठे चो की सारा ही। साई सौदा तो देवो लोग पहली कोई ना कोई ने टेंट आला ने रिया ने। तो अतनी तो यार फसल बाड़ी नखलाई जे फेर फसल बाड़ी बे उधारी भी ले लेवा बोरा सु, कोई दिक्कत कोई नहीं। पहले वाला तो पहली मांग मांग करके रा रहे छे, फेर उधारी ले ले। थाने कोई 10 रुपया तो दे कोने, और मांगबा की बात कर रियो छे। वो तो बात डोकरा की टेंशन, आपणी का की टेंशन, आप तो ब्याव। अरे लता ही मैं किस्ता पर दो जाकी किस्त कोन जा री हाल। वो डरते दोनों द्वार लाए छे। बता बातां कर रियो छे बड़ी बड़ी। द्वार गयो जियां। अरे कड़स ले रहा है तू? मैं मार दादा की चोर ले जो। हाँ, एक कोटी चोर लाई जो। चोर ले ता किस्ता ले रही फेर मैं। जदे एक दिन तार दादा मने मिलियो ना, जो मार से बोले, "भाई, कोटी तो यार जानी जानी लाग रही, पर मैं तो सौगन खा गयो गंगा जी की, भाई, मन ध्यान ही कोनी।" और करे भी काई लो, तो श्यान काई करे लो? फोटो दिखा उन मन। यार, ओए, तू तो देखी आई तो, ये मोटे के तो चोखो लाग तो या बात यार। तो मने दिखा दे। पण यार, देख, गोगा पा फोटो कोड़े खेंचे। यार, नंबर जगी, वीडियो कॉलिंग करा आपा। हाँ। नंबर तो छे यार मारे पास यार। तो ले फोन मारो ले ले, पण मैं मंगा यार, फोटो वोटो तो मंगा यार। फोटो नहीं, वीडियो कॉलिंग करेला, आप बतलाओ। वीडियो कॉलिंग कर ले। डॉग जैसा, ये तो बातचीत करा। लगा 9928। पण मैं फोन तो मारो छे। तो उंडे साइड में आजा तू। Hello. Hello, I love you भाभी जी। वो बोले थे नी प्यार सु यार, छोरी ने निका बात करे फेरा। तो वो मैं बोल रहा, तू कौन बोले? आप एक ही बात है, तू बोले, मैं बोली बाबा। कोई बात कोन, कोई बात कोन। I love you. यार, ये चुम्मा तो तू थोड़ी करे लो। सॉरी, सॉरी भाभी जी, तू कर। हेलो। राम राम, राम राम। ये डोकरा की जगह बात करे थे यार, तू सेठ से बात लखण भी कोने के बात करबा का तने। कोई बहन जी की राम राम करे। I miss you, I miss you. खेता में पानी रेल रे। ये, अंडिन के देखो, अंडिन के। अच्छा, तम भी खेत में हो? हाँ, तो पर हम आ जाए। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। खेत में के लीजे? बोल, चला के खेत में। एक बात तो केणी पड़ेली भाया, ऊंट बळद की जोड़ी मिली जे अपना तो। हाँ, जोड़ी तो भाई मिली जे, पण यार, मारो जीव घबरा रह्यो छे यार। कियां? ब्याव सु पहली मिल जे, ब्याव ज्यादा दन कोन टके फेर बाको यार। यार, देखो फूट गयो। ला, मिल तो ले यार, चाला यार, बुला रही तो फिर यार चोखो कोन लागे, यार मिला कोन तो यार। नहीं, आजकल का छोरा छोरा मतलब भी छे। मतलब जे ब्याव पहले एक दूसरा ने जान जाओ जी, तो चाला यार, समझा तो सही यार। एक बार तो मिल ही लिया, एक बार और मिल लिया बाबा साहब। अरे तो मिल लो कठे। वा का खेत में चाला वहाँ। जूत मत पड़वा दीजिए पहली। काली बात कर रहे थे, लुगाई तो मारी। हाँ, वो बाली लुगाई। वो बाली। हाँ, तो ले, चालो। चाल। चाल तो फिर। बारी आली भाभी तो की छी के खेत में खेली छूं, यां तो को डोकरो बठ्यो छे। मुंडो फेर ध्यान जान लो। चाल आपणे तो। अरे मूं को पीसा टका तो पाछे खार्जे, ला पहली स्वागत कर दे या आगा पावणा। ले आ जाओ, ये मुंडा काई फेर तो दिखे है मन तो। आ जाओ, आ जाओ। No, no, no. अरे तो ससुरा जी। यार। आओ, आओ, सुवार पहली कठी नूं पधार रिया जो, यो काई संग कर मेले जो या मांगबाळा की नाई। म्हारी परमानेंट ड्रेस छे, म्हे तो या ही पहरां छां हमेशा ही। अच्छा। आपां तो कपड़ा लेवा जा रहा था, अरे पावणा जी तो आयगी आडे। अजी वो तो म्हे यान पूछबा आया छां कि देज में काई काई दे रिया छो। नहीं, नहीं, आ कोनी पूछबा। म्हे तो कपड़ा की नाप देबा आया छां बाबा, नाप। हाँ, हाँ, नाप भी देबा आया छां। भाई, थे कोड़े पैंट बुशर्ट ले आओ और मूं तो फरूं छूं चड्डो री, एन का ले राजियो। जो ये नापा पारे तो बंडा म्हे सांगानेर में थाने टेलीफोन करता, बंडा आता, म्हे तो अरे तो छां दोनी जणा पीसा टका लेर म्हे तो बाहर कपड़ा लत्ता लेबा। अब बाबा, अब ले ले तो। कोई बात कोनी, म्हे तो भाई थांके उठने लंबो पड़ जालो, म्हे तो अड्डे आ गया देबा ही थाने नाप ही। अब यान कस्यां बतावां म्हे थांकी छोरी सूं मलबा आया छां। ये काई बतला रे जो काना में? ये बतला रे तो ब्याई जी, म्हारा काम को काई है, म्हारी भी बात करे थे यार थे, हाँ। अच्छा, वो काम सूं आया जो? हाँ भाई, दोनों ही का एक ही काम में काम हो जाए दोनिया को ही। बीकी पाछे बतलावांला यार, हूँ छोरी का आंख में लागी यार। चलेली, कणी भी चलेली आपणे तो। जो गोडाम में लागेड़ी छे तो यार। हाँ, चलेली, चलेली आपणे तो। अरे बा काई छे छोरी आजकल की, थाने बताऊं बात बा, आजकल नई जनरेशन आली छे, फैशन आली छोरी छे, बा तो घाघरा लुगड़ी भी न पहरे। छोरी धरावती तो घाघरा लुगड़ी तो म्हे पहर लेस्यां। बावळो ही छे काई, घाघरा लुगड़ी कोई मोटियार थोड़ी पहरे छे। कुंवारोपणो उतर जातो हो ब्याई जी आपणो ही। थे तो इकी तो वो ब्याई नी खंदा ज्यो, फेर पाछा ही बतलावांला, थे तो आज चाय पाणी पियेला के? भाई, मंगा लियो, थांके मन में छे तो। लो, पड़्यो तो दूध देख लो, नहीं जरूरत भी कोनी अतरी तो, हैं, कोनी? पियोलो की चाय? चाय तो पीऊंला। पीऊंला, पीऊंला यार। ब्याई जी, चाय तो पीऊंला, बनाई लियो। सुन, चाय के बहाने देखबो भी हो जाएगो, चाय ले थारी भाभी तो आवगी। हाँ, कह दियो, थांकी बेटी ने चाय बना लियो। ले, जाजे नाती, चाय बना ले यार, वो। ए, ब्याण जी के परेशान करे तो ब्याई जी आला थे भी। बूढ़ी सारी बेटी जन भी बनवान दिखा, हाथ की कसी बने तो देखां। छोरी सूती छे, बस छोरी सूती, तू ही बना लिया। देख म्हारा बटा को कतरोक झूठ बोल रहे जा, छोरी तो फोन ही करी छे आपणे पास। हाँ, यो खंदा दियो बेटा को। अदरक री नीका पटक ले जी जो। छोरी दन में सो जा, रात में काई करे छे ब्याई जी? काई करे छे, रात में काई करे, पाणत करिया छे सारी रात में। अच्छा, रात की बिजली आवता केनी? रात ने आवे। तो काई उसु भी पाणत कराओ छे कि भाई म्हारी होबाळी लुगाई सूं। जो पाइपां की रुखाळी कुण बैठे? काम वाली छे जदा तो यार थारे तो। यार खेती बाड़ी को तो करनो ही पड़ेलो यार, काम काज। म्हाके भी चाल री छे पाणती। अच्छा। यार जी कटे तो बाहर अड्डे ही छे, कटे गेड़ी छे? बीसू थाने काई करनो छे, थे तो फेरा खाबा आओ छे, नाड़े थांको काम छे। नहीं भाई, पावणो तो वो तो म्हे भाई देख लेता एक बार जोग। धक्का दियो मैं जंदाड़े। अच्छा, चलो कोई बात कोनी। अरे वो आगी। ओए, मैं भी चालूंला। ओए, तू नहीं रहलो। ओ, जा रियो कटे तो यो पावणो? ओ तो मूत बाजार आ रही। देखो ससुरा जी, मैं थाकी छोरी सूं बहुत ज्यादा प्रेम करूं छूं। अगर मूं चाहतो ना, तो इने लेर भी भाग जातो, पण मने अस्या न करी भाई, थाकी इज्जत काई जब माटी में मल जावे, तो मैं न चाहूं। अर मैं ही न करूं, या भी मसूं प्रेम करे छे। अर थाने काई बताऊं, मैं अतनो प्रेम करूं छूं, अतनो प्रेम करूं छूं कि मने के याद खाता याद आवे, नाता याद आवे, सोता याद आवे, हंगता याद आवे। थे असे मत समझियो भाई, मैं ही प्रेम करूं छूं, या भी मसूं प्रेम करे छे। अच्छी है, कुजात आदमी यार, मारे छोरी सियान की छे कोनी, बना बात बदनामी कर रियो मारी। नहीं, ब्याई जी, वो जाए जा, आजकल का छोरा करे छे। पूछ लियो तो थाकी बेटी सूं पूछ लियो। देख, ले जाओ ना बाहर, काई काई ये झेलो अंडे, ये सियान का न चाले जो मारे घर, आज पहली न चलिया। हाँ, आजा रे, अड्डी ना आजा। अड्डी आ तू, अड्डी आ। उरा आओ, पावणा आओ, पी लिया चाय पाणी, मैं या कह री छूं। अरे अब घरां निकल जाओ, बना पीटे उठा के डोकरा ने खंदा जियो, कोने, कोने वे शादी ब्याह अब। क्यों? आपणे तो फिक्स हो गई थी ना? बा फिक्स मान लिया मैं, अब कर देला मां का हिसाब सूं कर तो देला। वो देखो थाकी छोरी भी मसूं प्रेम करे छे, मैं भी करूं छूं, थाने समझा दियो सारी बात भाई, फिर मैं यां तो। अरे प्रेम की ऐसी तैसी। No, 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 no. थारा डोकरा ले राजे तो पिताजी मारे देली वो 15 भाई को समझो। नहीं, ये पाछा मुड़ मुड़ देखबा की जरूरत ही कोनी छे कतई। ले बड़वा दे, नाती रवा दे, चाय पाणी गया वे तो। हो, हो। जाए छे ब्याई जी, गलती हो जाए छे। ससुरा जी, गलती होगी। अरे गलती काय होगी साळो, ते देख बगड़ा दिया ना मारो सतुनो पूरो। काय होगी जी, कशान बगा दिया थे पावणा ने? बगा दिया काई बोल, मारे सामे छोरी सूं मुंड लाग री जी, ये बात चोखी छे के? और पीर हीर तो ना गया छो? काणा पियड़ा, आपणे तो मान ले पियड़ा भी है तो कलां के भाई दारू पाणी पी रहा है, मैं क्या चोरी दिया? अड़ा लागे तो कोन जांगे सकल से भाई, वो कोई पीता होला। लागबा में काई जा, आपणे तो मान लियो भाई पिए छे खावे छे तो। सेज बाहर का लखण दिखे आया, बाद में पता नी काई करता ये। तू एक बात बता भाई, अतरा साल लगी आपणा ब्याह ने, मैं कदिया जार थारा डोकरा के सामने अपने थारा हूँ बातचीत करी के? नहीं, नहीं, मैं तो देखे कोन थी मारा आड़ी, मैं तो जार घर में बैठ जाऊं छूं, लुक जाऊं छूं, तो देखे ही कोन। जा कोई कोन, मैं तो डांडी। अरे आंका लखण देख, कुंवारा मांडे ही कतरार बतला रिया अंड जाए। ले जा तू तो कोई और काम काज कर ले, थारो मारो सारो मूड खराब कर दी। मारो योग्य दिमाग खराब। पीसा टका रे खाए में तो काटे कोन लेवा लत्ता कपड़ा, आबा दे वाने भी नी आबा दे।